घर भर के लोग कह दे इंतजार हो कोसी के समान कई लेहनी तैयार हो। हाँ, घर भर के लोग कह दे इंतजार हो कोसी के समान कई लेहनी तैयार हो। छठी मैया बनी के पहुनावा सगुनवा कर कबई है। छठी मैया बनी के पहुनवा सगुनवा कर कब आई है। फल फूल नारियल जहाज से ले आईनी गैया के गोबरा से आंगन लिपाइनी। हाँ, फल फूल नारियल जहाज से ले